तेरे भाई सक्के हैं, फोन भी ना ठाण लाग रहा बटेऊ का। जब के बात होगी, रास्ते में होगा। अरे फोन ठा के बता तो दे, रास्ते में होगा। कितनी देर हो गया? पौना आध घंटा हो गया। के मेरे भाई पे इल्जाम क्यों लगावे है? जब तन्ने अपने आप न्यू सोचनी चाहिए, ला कमा के एक बाइक तो खरीद ए ल्यूं मैं। मैं तो न्यू सोचा था कि ब्याह मिल जाओगी, मन्ने के बेरा था नंगड़ा के पूजा जाऊंगा मैं भी। दहेज तै पूरे ना पाट्या करें, खुद की कष्ट कमाई तै पूरे पाट्या करें। नंगड़ हम कोन्या, नंगड़ तो थम सो। हाँ, एक ये तेरे बोल अर एक तेरे भाई की हरकत, दोनों ने मार दिया मैं तो। उन्ने न्यू सोचनी चाहिए कि बेटा वो गामड़ा में आया है, जाके बिठा ल्याऊं, फिर के मजाल सै फोन भी ठांदा हो अगला। ठीक सै, जब मेरे भाई ने किमे काम हो गया होगा, हर एक बात का इल्जाम मेरे भाई पे ना लगाओ। अर दो चार ऑटो के चले गई वे, हाथ दे के डाटे क्यों ना? हाँ, 40 रुपये लागेंगे, किलोमीटर डेढ़ पड़ा है बस, पां ए चाल पड़ांगे इसतै अच्छा तो। हाँ, 1.5 किलोमीटर दूर है, पहले इतनी गर्मी पड़े है, मन्ने जान तै मारेगा के? ठीक सै तो ले पकड़ बैग, मैं जांदा ए कोनी, मैं उल्टा म्हारे घरां ए जा हूँ, और तेरे भाई ने बुला लिए, आवै तो बैठ के चल जाइए, मैं तो लेके नहीं जाना था तेरे ताईं। क्यों रोड पे तमाशे दिखाण लाग रहे हो? आ जाएगा थोड़ी बार में, नहीं आओगा तो चल चालां पैदल, और के करां बे? हाँ, चल। जुलूस काढ दो बटेऊ का। न्यू समझ को इस गांव का दामाद सूं, कुत्ता हूँ जो गलियां में हांडूंगा मैं डक डक करता। गलती तेरी कोनी, गलती तो मेरे माँ बाप की सै, जो इसे के ब्याह दी मैं। सारी हाण चिंगरना रहे तेरा। देख स्याणी, तू फिर सिर पर चढ़ण लाग रही है, मैं जांदा कोनी, मैं तो यो बैठा भाई। अच्छा जो तो या तक रहो। चलो दे, खड़े हो लो, मना करो बात ने। मैं तो आड़ै बैठूंगा जमा बीच में, आड़ै हड़ताल पे बैठूंगा। आगे तो मेरे भाई तै समझा दूंगी, भाई तू टाइम सर आ जाया कर, तेरा जीजा छो में आवे सै, चल। हाँ, उन्ने कती चिंता ना है। अरे उन्ने खुद सोचना चाहिए। अरे मर जा, काला होगा तो उनका बटेऊ होगा। इतना सुथरा मिल रहा, छैल गाबरू छोरा, उसकी कोई कदर ही नहीं उन्ने। हाँ, मैं हूँ बिहारण तो, तू है छैल छोरा। स्याणी, जमा रैली काढ राखी है मेरी। रैली तो मेरी लिकड़ रही है और ऊपर तै तेरे बोल कटे पर नमक गेरण लाग रहे हैं इस टाइम पे। चल तू एक बार खरा। इसने सिर पे धर ले, लटका लिया इसका पुंजड़ सा। इब तो घंटे धर ले, आ गया तेरा घर। कौन आ गया? हाँ, बात भी बनाऊँ हूँ। राम राम जी। राम राम। जी राम राम। बढ़िया है, राम रूमी। ठीक सै। हाँ, ठीक सै, तू बता। माए, ला बैग मन्ने दे दे, क्यों दुखी हो रही? जी बैग तो पकड़ लिया। अरे क्या रे, सारे रास्ते लड़ते आए हैं मेरे गेला। म्हारे में तो पहले जी कोन्या, तम तो चाले करो जमा। मैं लड़ा हूँ तेरे गेल? राम राम माँ जी। आज चल उड़ै बैठ जा। माँ, इसकी तो अच्छी खबर लियो आज। मेरी क्या खबर लोगे? मैं चाय पानी बनाऊँ माँ, बैठा ले। और तेरी क्या खबर ना लेनी? माँ जी, मन्ने या उम्मीद ना थी थारे तै। के बात होगी बेटा, ये बाया के उलाहना की पोटली गैल धर के ले आगे? उलाहना की बात कोन्या, सच कहूँ हूँ, थारे पै थारा घर ए ना संभल रहा। बेटा, ना संभल रहा तो संभाल दूंगी। नू तो बता दे, तेरे तै कही किसने के है? कहण आली तो पाछै बताऊंगा, जो आंख्यां देख्या है ना, उसे कंट्रोल कर लो। या संदीप आली बहू, बहू होगी आड़ै की, के छोरी सै, किस तरह हांडै थी, सिर पर पल्ला था ना और था ना, ना ओल्हा कर रखा था, और न्यू जो आड़ै की छोरी है, बहू कोनी। बेटा, समझा तो भतेरी राखी पर खानाबदोश है, मानती कोना किसे साले की। इब वो छोरा तो उड़ै रह बाहर ने फौज में, अर या तो नू सोचे है कि मैं तो छोरी हूँ, सिर पर पल्ला ना, रूसर के लत्ते पहरे ना। माए, इसकी मेर में ना लो, यो घरां मेरे ऊपर नाम टेके है, मेरे भाभियां के ऊपर नाम टेके है। फिर यो तो हकीकत बतावै है, थारे तो समझ में ना आती किसे के। ठीक सै, भर ले मेरी माँ ने, तेरा यो ए काम सै, मैं तो चलूँ। हाँ, देख ले क्यूकर जबान चालै चर चर इसकी। लाख समझाऊं हूँ, एक सेकंड में ना समझदी या। बेटा, मैं तन्नै नू कहूँ हूँ, अक तेरे किसी जब बहू आ जाए ना, बस मेरा तो स्वर्ग में साझा हो जाए। तू तो सूधा इतना सै मेरा तो बटेऊ। अर चल, क्यों ताता हो रहा है? सीळा सीळा पाणी पी ले, ठंडा ठंडा पी ले। जी, मैं करूँ क्या फिर, मेरी कदर तो ना है। ऋतिक धोरै कितने फोन कर लिए, पहले तो न्यू बोल्या आऊँ हूँ, सवा घंटे उड़ै खड़े रहे। हाँ, 1 घंटा आण में लग गया पाई, फोन ना ठांदा। बेटा, वो तब कित बाहर जा रहा था, फिर तू मेरे धोरै फोन कर दे। थारे धोरै के फोन करूँ था जी, मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दे रखे कि बड्डे ने परेशान करां हम। या बात तो तेरी मान ली बेटा, और ऊंची करूँ इस बात ने तो, संस्कार तो तेरे में कूट कूट के भर रखे तेरे माँ बाप ने, पर मैं के करूँ, मेरी औलाद ने तो सारे ढाल मेरी माटी कूट के धर रखी सै। थारी औलाद ने आज माटी मेरी भी कूट दी। ये लसड़ लसड़ पां आवां सां गाळां में, के गांव वाले न्यू कहैं तेरे नरसिंह का बेटा न्यू हांडण लाग रहा है। बताओ, मेरा तो खांड का पाणी कर दिया 1 मिनट में। बेइज्जती हो गई बेटा, और म्हारी भी तो बेइज्जती है, ये औलाद तो ना समझे। अरे बटेऊ आवे है, बाइक पे बैठा ल्यावां, गाड़ी में बैठा ल्यावां, पर शर्म कोनी आंती, लिकड़ गया हुआ किते। चल बेटा, तू आराम कर ले थोड़ी हाण, चल तेरी हार तार दूंगी, चल ठंडा ठंडा पाणी प्या कर, ठंडा ठंडा प्या कर ना तेरे ती। लो माँ जी, आप भी खा लो। बेटा तू खा ने, थक्या हारा आया सै, और रोटी पाणी तो के बेरा कोडाणा बनाऊंगी, इतने हरामजादी सै, बिल में बड़ बड़ बैठ जा सै। मैं तो इसी सलाह सै सुरंग खुदवा दूं। देख लो, थारी मर्जी है, घर बसना चाहिए सुथरी ढाल। बेरा ना बेटा, मन्ने तो मेरी अगत दिखण लाग री सै, किसी सै, दोनों एक सी सै। एक भी तनु कोन्या अकले सेवा पाणी करती हो मेरी दाऊ। अच्छा। राम राम जी। राम राम जी। आए। हाँ माँ। कौन सी कुई खुदवा रखी थी जिसमें तू बड़ री थी? यो बटेऊ कोडाणे का आया बैठा है, चा पाणी ना, रोटी टुक्के के ना, हैं? पड़ी रहो खाटड़ा में। क्यां की चा पाणी जी, ये तो राम रूमी करण भी ना आई। के बात है, इतना बड़ा दुश्मन दिखण लग गया? ना जी, दुश्मन क्यों हो? हम तो बटेऊ इस घर के, और मन्ने तो बेरा ही कोन्या था, फोन आ रहा था माँ मेरा। हाँ, फोन ना तो फुर्सत मिले ना, जब तन्ने बेरा लागे घर में कौन मेहमान आ रहा है और कौन चल्या गया, कौन आया है। कदे चा पाणी बनाणी पड़ जाए, फोन में पड़ी रहा कर तू। तो माँ, चा पाणी तो मैं ईब बना दूंगी, पहली खुशखबरी तो सुन लो। के खुशखबरी लेकर आ रही है तू इसी? जो वो इंटरव्यू नहीं देके आई थी, उसमें मैं पास होगी। आज ज्वाइनिंग खातर फोन आ रहा था, जब ये बात करने लग रही थी मैं। अच्छा जी, एक बात बताओ, कितना पढ़ रहे हो आप? मैं बीए पढ़ रही हूँ जी। बस बीए? बीए आला आज का दिन है ना, छोटी मोटी नौकरी मिला है, घणा तो घणी 10,000, 15,000 की तनख्वाह मिलेगी। नौकरी तो नौकरी होवे जी, आज छोटी पोस्ट पर लागी हूँ तो काल ना बड्डी पोस्ट पर भी लागूंगी। क्यों माँ? बड्डी पोस्ट खातर बड्डी डिग्री होणी चाहिए। बीए तो आज का दिन सब कोए करी हांडा है। और न्यू बताओ, 10-15 हजार रुपया का नौकरी का नाम भी कराओगे, बाहर भी हांडोगे, इस तरह घर आए बैठे रहो ना। घर ना बैठन तो अच्छा 10-15 हजार भी ठीक है जी। जबान लड़ाओगी तू फालतू? जब नाट दी ना, नौकरी ना करनी तो ना करनी, घुसंड ले लेगी एक दो। और जब बटेऊ कहन लाग रहा 10-15 हजार की में के है, घर का धंधा क्यों ना फूक लेती, माँ का करती हांडे जाऊं तारे। मैं तो नू के दिखाओ खड़ी खड़ी, सोचे विचारे के जवाब दूं? मैं तो कतई राजी नहीं हूँ इस नौकरी में जी। राजी तो मैं भी कोना जी, पर वो बात सै मैं तो अनपढ़ सूं, के मो कह दे हैं, अगर मैं नौकरी मिल गई 10-15 हजार की, मैं तो राजी हो जाए, मेरी आँख तुमने खोल दी। हाँ, और गाँव राम तेरे का सौ बात बनाओगा, बहू की कमाई खाओ है, और बहू की कमाई आओ कितनी है? 10,000। हाय राम, या बात तो मन्ने सोची ए ना थी। हाँ। गाम राम तो रुक्के के मारेगा, अक बहू की कमाई खा है। और के तो माँ जी। कि मेरे छोरे कमाने लाग रहे रे, मैं तो उनने की कमाई खा लूंगी, मेरा खसम रहा, उसकी कमाई खा लूंगी, इन रांडा की कमाई खाऊंगी के? या बात सोचदे तो कोनी, थारी नाक कटवाण पा रहे हैं हर एक बात में। इनने की नाक काट दूंगी हरामजादिया की। सुसरी रांडा ने। ए बीजणा फूक दे ल्या के, नहीं बटेऊ के गत्ते तवा करण लाग रही मैं। इब तो कती ना ल्यावे, मैं हिचकी जो मार दी नौकरी में, सुहान कोनी मेरी, आ रहा हूँ माड़े। हम तो जाणा काम करण की मशीन हाँ, बस काम काम करण ती हाँ। एक यो आ जा है लावा लूतरा लगाण ने। क्या हो गया? तने मेरे तो बताई क्यों ना कि वो खसम आ रहा है? किसका खसम? खसम तो ननद म्हारा, के लागा, तलाकी लागा म्हारा। लड़ाई करवाण आवा के यो? ना, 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 मेरा बेबे। अच्छी तो सुथरी राम रमी करी। मेरा तो माथा से बैठने गया था जब ये गेट पे मैंने देखा भीतर। घर ना बड़ते लड़ाई करवानी शुरू कर दी। अब माँ पै ने इतनी सुनवा दी, कोई हद ना। और मेरे तो बेरा के कवा है, के करेगी नौकरी लाग के ने, घर ना बड़ के काम कर लियो। जब म्हारे आदमी नहीं नाटते, उनने किमे दिक्कत कोनी, म्हारा बाहर लिकड़न तै, म्हारा नौकरी करण तै। यो कौन हो भाई म्हारे हुक्म चलानिया? माँ के शर्म बाज रही सै। ये तो बेटा तो ऊपर जमाई सै, बेटा तो ऊपर जमाई सै, नू कर कर के आज इसने इतना हक होगा, तने बेरा मेरे ती के बोल्या है? आंदे माँ का सर चढ़ रहा, बुलाया सूट में क्या था, ये के बहुआ के लक्षण सै, साड़ी नहीं पहन सकती नू। यो बताओगा मैंने के पहन लुगाइयां की ढाल चुगली लगावा है, यो अपना घर ना बेरा ना क्यूकर खटा रहा है, और 2-3 दिन रहेगा, इतना बढ़िया तेरा फाड़ तिवाड़ा करवा जाएगा। असल में जगह तो इनकी कोन्या। तो पंजे कटेंगे। बटेऊ आ रहा, मेरे तो बाद में सुना लियो, उसने चाय पानी दे दो। क्यों, तू अड्डे पे लेने गया था? ना, चाय पानी पीण के लक्षण कर रखे उसने। तेरी माँ पर रखी तेरा नाम ते काटेगी आज। इब के हो गया? किसने के बोला? मैं अड्डे पे लेने कोन्या गया। ले, ले, मैं के गया गुजरया हूँ, पाई पाई आया हूँ। बता कितनी दूर हो गया अड्डा इसा? ऑटो चलण लग रही म्हारे तो गाम की गाम में, और के चीज ना। अगर पैदल पैदल ना आवे तो बाइक लिया आवा अपना घर ते, हमने शान दिखावा है। मन्ने नू कह सा सूट में नहीं दिखनी चाहिए। बता, इसके खातर मैं साड़ी पहर पहर के हांडूंगी? फूट तो तेरी माँ की गई। अरे मेरा खसम बाहर भी उड़ा पड़या, सर माड़े सिंगरी डोरी हांडूंगी। एक बात बता, म्हारी ननद किम्मे ना कहती तो यो क्यों कहवे है? इसने चाहे किम्मे पहरा हम, इसका मतलब। ये बेचारे ने कोई थापे है माँ बेटा। अरे ले तेरे लिए बन्नो की ना, तू सिंगार मिंगार के जाया करता, नौकरी करवाऊंगा, नौकरी करवाऊंगा, बराबर कमाओगी। लो नटवा दी, तेरी माँ नाटगी, कोना करनी नौकरी। चिंगर के खड़ी हो रही है वा तो, नु कह कोना करना, घर तै बाहर ना लिकड़नी। कोई ना, एक बार जीजा ने चले जाने दो, फिर बात कर लेंगे। मेरी चूड़ी दे दे इस ताई, पहर लेगा यो। भाभी, तू पागल हो रही है, इब्बे काट के धर दूंगी, ले, परा दे, ले। सही चाल गया दिमाग। अरे अब घर म्हारा चाला बटेऊ की, मर रहे हो दोनों भाई। तो इब उसके जाके गोली मार दे, तेरी माँ ने तो समझा इसको, वो सिर पर चढ़ा री सै। इब की माँ ने बटेऊ आगे समझाने लग जाऊं? क्यों ना समझा सकता? अरे वो बटेऊ आगे जब तेरी माँ हमने सुना सके है, उसके शर्म कोन्या, फिर तेरे न्यारी झंडी लटकेगी के? अपनी लुगाई खातर खड़ा होना सीख ले। अरे चलो, मैं तो नू सोच लूं, मेरा तो घरां रहता कोन्या, जब मेरी माटी कुट रही है। अरे तेरे को तो जिंदा जागदा तू श्याम ही सै, फिर भी इसकी इज्जत कोना इस घर में। जीजी, किसने समझाण लाग रहे हो? इनके कोनी समझ में आंदी, इनने की तो जगह कोनी, जब्बे तो वो बोल गया इतना। ये मन्ने लागे तेरी जगह कोनी इस घर में, तू बोलण लाग रही है मेरे। या तो मन्ने दिखे है, मेरी तो जगह कोनी इस घर में। हमने भूंडा कोना लागता, पर बटेऊ बटेऊ की ढाल आवे ने तो अच्छा भी लागे। यो करे आड़े टेढ़े। एक दर्जन केले कोन लेके आया, जुबान जुबान लेके आया है। डट जा, डट जा। चल, मेरी बात सुन, मेरी बात सुन। चल, मेरी ठीक है भाई, टोक दी किमे बात ने। पर नौकरी छुड़वाओ सै इसकी, अगली मैं तो नहीं कर राखी। तू कोई ना, मैं करण लाग रहा यार बात। कर ले फिर, जाकर कर ले बात। ना तो सांझ के इसे टूक मिलेंगे तमने सारा ना। तू रोटियां की तैयारी कर ले, मैं चा की घूंट बना के दूं हूँ, मुंह फूकूं उसका। सल्फास मिला दे, के बोलूं सूं, छोरी का सुहाग उजड़ेगा और के करूं बताओ, कति जीण ल्या दी आदमी ने तो। मेरे तो हाथां में दर्द रहण लग गया। एक बार टाइम काढ कर दिखा क्यों ना लेता है मेडिकल में? तो ले जाइए ऋतिक ने, दिखा लिया होगा। ऋतिक का कोई अता पता कोन्या, ठीक, यो बटेऊ आया था, और बटेऊ ने अड्डे ती भी लेण ती ना पहुंचा वो। आया मरता आड़े गाम में। तने बेरा कितनी गर्मी हो जा सै। लेकिन या के बेरा धक्के खाता हांडे जा सै। माँ, तन्ने थोड़ी बहुत शर्म है कि ना, और कोई घर ना रहा हो ना, तो बहुआं ते सुनानी ना चाहिए। के हो गया, नू की ढाल बोल रहा है? रिश्तेदार आगे सुनाण लागी उनते, नू बोली नौकरी छुड़वाऊंगी, यो करवाऊंगी, वो करवाऊंगी। अच्छे लखण ना हमारे। अच्छा, तन्ने मैं पैदा कर रखी हूँ के तू मेरे ती लखण देगा? हैं? अक मन्ने के करना, क्यूकर उठना, क्यूकर बैठना है? तो माँ नू भी सोच लिया करो, रिश्तेदार आ रहे घर ना, उसे का के सुनाण लागे। ओ रांड के गुलाम, गलत है ना, इस जबान पर लगाम दे ले, नहीं फोड़ दूंगी और तेरी जबान ने काट के बाहर फेंक दूंगी। समझ में आई? थोड़े आराम ते बोल लियो। कि अरे यो तेरे आगे मेरे ती जबान लड़ाण लग रहा है, तन्ने समझाना चाहिए। अरे तू अपनी माँ ते किस तरह बात करण लग रहा है, तू बोलता नहीं। के बोलूं इब थारे बीच में? बोलूं? थारी कुत्ता बिल्ली आली रहे जाए दोनों की। तो एक बात बता, या 10-15 हजार की नौकरी करने बाहर जाएगी तो अच्छी बात है, बटेऊ ने नाट दी तो नाट दी। अरे मैं तो अनपढ़ सूं, उसने तो ज्ञान सै थोड़ा। अरे बटेऊ इसा तो भागां आला ने मिल्या करे जो अपने घर बिध की सोचण लग रहे। अरे या सोचनी चाहिए इनने। देख लिया बाबू, यो बटेऊ आवे ना जब माँ के कान भरे है। मुंह ना फोड़ दूंगी, ये तो हक की बात है। क्यों चिलत्तर पाड़ रहे सो? जो दो चार दिन डटेगा, डट जाएगा, खामखा की कलह मचा रखी थमने। या बात तो मैंने तेरी मान ली, अक यो घर में दो चार दिन रुकेगा, लेकिन जो इसने बात कही है ना, अक बहू नौकरी नहीं करेंगी, तो एक तलाक ती नौकरी करण कोन्या दूं मैं, ठीक? अरे तो मन्ने करण दिए नौकरी, कम ते कम किसे आगे तो शांति ते रह लिया करो। क्यों तमाशे दिखा रखे सैं? क्यों अपनी जात देण लाग रही हो? के कहेगा यो बटेऊ तड़के? कोढ़ा ने जा ले, उनके ते सारी हाण ए कुत्ता बिल्ली आली रहे जा, नू लठ बाजे जा बेमतलब का। परखण की तो आड़े बात सै। अरे मेरी जामी होड़ी औलाद मेरे स्यामी जबान लड़ावे। अरे बटेऊ आज ती स्यामी ना बोले। अरे जितनी भी बात कही है ना, एक नंबर की बात कही है। अरे के गलत कह दिया उसने? अरे माँ, मोरे की ढाल चुगली ना करते, हक की बातें हम करया करां। के कही? अरे तो डट जा तू भी, भगवान समझा दे। समझा क्यूकर दे? एक तो सर पे पैर है। इस कान में सुणे, इसमें ते काढ दे, रोला मिटाणा हो तो। रोला कोन्या ना, दोनों ते सिर पे बैठा रख्या सै यो, हैं? कि मैं भी कह दे, वो मानेगा, वो आके पेलेगा मेरे आगे ने, अक उसने नू कही, उसने नू कही, ये भरकर भेज दिया ना आड़े। अरे जुबान ने घेटुआं में गेर ले, फेर कहूँ सूं, क्यों बेइज्जती करवाण लाग रही? मैं बेइज्जती ना कराती। तो सुणता नहीं होगा सारी। सुणता नहीं, पर इसने क्यों ना कहता तू? मैं तो इसते भी कहण लाग रहा हूँ। ये तो दड़ाक टेकना चाहिए, यो इतना बोलण लाग रहा है। मुंह में जबान। गलती ना देखो, माँ और की गलती। चला जाएगा के दूं थप्पड़, हैं? खुद की गलती, मैं गलती करूँ हूँ, यो नहीं देखता, चूड़ी पहरया रांडा की यो। देख लेगा, समझ जाएगा, समझा दिया। कह देगा बहुआं ते। अरे कहोगा जब कह देगा। इब तो यो भर के ने भेजा ना, इब तो म्हारे स्यामी बोला है। नू देख तू, बटेऊ ने जितनी भी बात कही ना, कति राखी का। अरे, म्हारे बारे में सोचा सै, ठीक है, आजकल सारे अपनी औलाद भी ना सोचती। सारे पढ़े लिखे हैं, सब सोचे हैं किसने के करना है, के नहीं करना। ठीक, घणी बालकां के बीच में मन्या बोल्या कर। ये ना, वो बात है, बटेऊ भी कर रहा था ये बात, और मैंने सुनी भी सै, बेशक पढ़ कोना रही, लेकिन इतनी तो बेरा है, दिमाग तो सै। बाहर भी नू भौंके हैं सब, आगे बीए बे किधर डिग्री है ना, कुतरू कतरू ले हांड है, या बीए तो कर रही होगी, और इससे फालतू तो कुछ ना कर रही। बीए करे होड़ तो आजकल गूठा टेक सै। हाँ, तू तो घणी अनवा कर रही है, एलएलबी का कोर्स कर के आ रही। अरे जो कोई, मैं तो पहला ही कहने लग रही हूँ, मैं तो अनपढ़ हूँ, मन्ने तो सुनी है जो वो बताऊँ सूं तेरे ती। तू सै ना कच्ची, तेरे ते कोई किमे कह दे सै ना, उसे ने अपने दिमाग में बैठा ले, हाँ, यो ठीक। अच्छा, चल ठीक सै, मैं सब ती कानां ही कच्ची हूँ, पर बटेऊ ने जो बात कही ना, वो सारी एक नंबर की साची सै। हाँ, ठीक है, मैं नौकरी कोन्या करण दूं, कोन्या करण दूं, कोन्या, धंधा फूकेंगी घर का। अरे तो ठीक सै भेणो, मन्या करण दिए, कौन कह सै? ये तो न्यू सोचै ना, तड़के पर्स टांग के मैडम बन के ना लिकड़ूं। ठीक है, सारे तड़के ते सांझ ती उड़ै ऑफिस में बैठी रहूं और आके ना, "मम्मी जी खाना लाओ, मम्मी जी ये करो, मम्मी जी वो करो।" हैं? इनकी गुलामी ला करूं मैं आड़ै आके ना। कोई ना करता, ये बहू आगे तो बोलती कोनी, ना बुलवा लेगी, रहने दे अपनी जुबान ने, थोड़ी आराम भी दे लिया कर इसते। जब मेरे आगे जिस दिन है ना, इनने जबान काट दी ना, इनकी जबान काट कर घेटी में दे दूंगी। हाँ भाई, दो चार दिन की छुट्टी मिली थी ऑफिस तै, ससुराड़े आ गया मैं तो घूमण फिरण। कोई दिक्कत कोनी, तेरा साला लगवा दूं नौकरी, तो डॉक्यूमेंट्स भेज दे मेरे धोरै। सुनो। हाँ, एक मिनट पाछै करूँ फोन। हाँ, व्हाट्सएप कर दे सेंड, मैं चेक कर लूँगा। सुना दो जी, आप के सुनाते आए हो आज लग? मैं तो क्या सुनाऊंगी, भतेरी बटेऊ की मान राख ली, और आपके मानने तै भतेरी हमारे घर में लड़ाई होगी। चलो घरां चलांगे। पर स्याणी, मैं लड़ाई कराऊं के? जो जायज बात सै ना, वो कहण लाग रहा हूँ मैं तो। क्यां की जायज बात कहो हो, हैं? आज तक हमारे घरां एक सुई का भी खुड़का ना होया, और आपके आए पाछे रोले हुए हैं, क्यां तै? मैं तो इसा कोए आड़ै बम गेरया ना, मैं तो जो बात थी ना, हक की कही है, समझ गई? मत कहा करो, इतना ज्ञान सै मेरे माँ बाप नै जो वे हक की बात कह सके। ठीक है? उननै तो ज्ञान सै, तेरी भाभी और तेरे भाइयां नै, इननै तो एक कौड़ी का ज्ञान ना है। उननै अपना परिवार खुद तै चलाना है, या इनके परिवार की बात सै, आप इनके बीच में ना बड़ो। इन तो अपने समझूं मैं, जिब कहण लाग रहा हूँ, मन्नै ज्ञान सै, इननै ज्ञान सै कोनी, तो बताऊं ना कि राह की बात। आप इतने बड़े ना होए हो जो आप इन तै सलाह दे सको, और ना आपनै इतना तजुर्बा। मैं बड्डा ना हूँ, ना तजुर्बा। रे पागल, 70,000 रुपये दे कंपनी मेरे ताईं, किस चीज के? क्योंकि दिमाग सै मेरे में। मन्नै बेरा है जितना दिमाग सै। सारे दिन तो मेरे गेल उड़ै लड़ाई, और आड़ै आए पाछे भी आपने वो काम ना छोड़या। ठीक है, लुगाई पुताई के बीच में ना बड़या करो, आप अपना घर संभाल लो चाल के नै, बस मैंने बता दी ना। पर तो दोनों घर संभालना जिम्मेवारी है मेरी। एक तो फौज में बैठा है, उसके एक तो घरां है ना, वो अपने आप संभाल लेगा। मैं हाथ जोड़ूं आपके आगे। अरे कति चून सै वो, मोटा दिमाग का है, फौजी होने को चिंता ए ना है। इतनी दूर पड़्या है, आड़ै लुगाई उसके हाथ तै लिकड़ ली है, देख्या कोनी किस ढाल रहण लाग रही है आड़ै। तो फिर अपने घर रहण लाग रही है। मेरे माँ बाप नै कोई एतराज ना था, ना मेरे भाई नै था। आप आए ना, आपने लिगाई सिकाई करी है, जब इतने बोलण लाग रहे हैं। और मैं बताऊं ना, आप तो सिर पे मेरी माँ नै चढ़ा रखे हो ना, इतने बोल जाओ आप। हाँ, तो किमे दो दाने दिखते होंगे ना उसनै। तो कोई आपका मान रखा होगा, इतना आप भी समझ लो कि मेरी इतनी चाल है, तो कम तै कम मैं खुद इतनी बात ना बढ़ाऊं। स्याणी, तू खुद सोच, मेरे तै ज्यादा दुनियादारी देख रखी तेरी माँ नै। मेरी बातां में किमे दम है, जिबे हामी भरै है वा। जब मैंने कह दी ना, आप अपने घरां चलो, मान लो मेरी बात। हाँ, तो मैं नहीं चाहती आपकी वजह तै और मेरी वजह तै मेरे भाइयां का घर उजड़ै, ठीक है? घर उजाड़दा कोनी, जो उजड़दा दिखण लाग रहा है ना, उस बसाण की कोशिश करण लाग रहा हूँ। देख, तू खुद सोच, तेरे गेल आड़ै आया हूँ, क्यों? कदे भाई राह में कोई हरकत हो जा, भाई किमे दिमाग में और किमे आ जा बात। किमे ना आवे, राजी खुशी मेरी भाभी भी ना नौकरी लागै थी, पर या बात किते रै सुहाण कोन्या हुई, ठीक है? बढ़िया नौकरी लाग रहा, मेरा डांस ना थी, नौकरी मैं खुद भी करण लाग रहा हूँ। क्यां की नौकरी करे हैं? वा ए बात आ जाएगी, आप आण लाग रहे थे और क्यूकर गाम में तपते होड़े आण लाग रहे थे ना, मेरा मुंह खुलवाया कर तू सारी बात। फिर क्या हो गया? सूरज का बादल बन के हट जाऊं के? वो तो घामड़ा तो पड़ेगा। तन्नै ज्ञान है, क्यां का भी ज्ञान कोन्या। अर आड़ै आके तू अपनी चौधर जमावे, घर की तो तेरी खुद की चौधर चालती कोन्या। तन्नै के बेरा घर बसाण का, बोलण बोलण का बेरा है तो हमी नै। तन्नै करनी तो अपने मन की है, कर ले अपने मन की, जो तेरे मन में आवे, ठीक है? कितना है कि मैं कर लूंगी, राम धूड़ छोड़ दी। चोखा बरस जा तो यो रेत दब जा सारा। कड़ै अंधोड़ में बैठ्या है तू। बारिश भी कितनी आ रही है। मैं न्यू कहूं थी। हाँ। मेरी भाभी का फोन आया है। क्या हो गया? और भाई के ऊपर चेजा पड़ गया। चेजा पड़ गया? अम्बे। साबत से चेजा पड़ गया, पत्थर पुत्थर पड़ गया? अरे गाटर पड़ गया। अच्छा। और वो सर्जरी होगी, तो भाभी का फोन आया कि रुपया की जरूरत पड़ेगी, तो जुगाड़ कर दे साढ़े से। तन्नै बेरा है स्याणी, कित तै करूं जुगाड़? ये छोरे की तनख्वाह आई थी, या हूँ लागी कि मैं बड़े की आई थी, घर खर्च में लागी कि मैं तेरा बटेऊ आ रहा था। देख, ना सुणन का टाइम ना है मेरे धोरै। ये फोन आया, तन्नै जरूरत सै तो मांगे है ना, तो ना तो इन्नै जरूरत ना हो तो वो क्यां ती मांगे? अर भीड़ पड़ी में माणस मांग्या करै रपिये। तू रपिये जिद्दे दिए जा जिद्दे धोरै हो। इब गोज माठनी कोनी यार, मां भर लियूं। खिंचा खिंचा हांडूं, फिर कित्ते दूंगा? तन्नै तो कद्दे टोक के देख ले मेरे घर के, रपिये की जरूरत हो जब टोक ले, और ऊं बुलाते हो कि हाँ भैया इस मौके पर तेरी जरूरत सै, तू जब भी टाइम पर नहीं पहुंचा। के बात सै? साफ साफ नाट दे। इतने भतीजे का ब्याह है जी तो दिए थे, इब कितने के दे ना, अपना भी तो घर का काम सै। फिर के हो गया? ब्याह में मांगे थे के वे उल्टे कोना दिए के, उन्हां के लेकर ना बैठ गए वे? अर मैं कद कहूँ कोना दिए, इब नू बता, इब ध्यान में आवै सै, हैं? अरे घर में तो जितनी नौकरी हो जाए ना उतनी थोड़ी, चाहे 5000 की नौकरी मिल जाओ, नौकरी का अलग ही हिसाब हो सै। ये नौकरी नाकरी मन्नै ना बेरा, गाम में चक्कर मार का, किते ते लेका, तेरे यारे प्यारे भतेरे हैं। ऊं तो तू न्यू कहते मैं ताश खेलूं, वो मेरा पक्का दोस्त है, वो मेरा पक्का यार सै। इब जब जरूरत पड़ी थी, कोई यार कोना के तेरा? तो ल्या दूंगा। ल्या दूंगा। तू टिकण दे, मैं ल्या दूंगा तन्नै। ल्या दे जब जरूरत जा सै। कहूंगा किते मिल गए तो पांच चार जगह। के मैं धरे भी हैं के घर नै, ना धरे? घर नै तन्नै कोन्या बेरा, ताली तेरे धोरै रह सै। बैंक में गिरवा रखे, मेरे तो ना बता रखी हो तन्नै। हाँ, तनखा तो आप लेके बैठ जाए, मैं करो बकवास। तावले ये करिए कोशिश। अच्छा हो। बेरा ना मेरा भाई ठीक होगा कि ना होगा, के होगा। हे भगवान, बस तावला ठीक कर दे मेरे भाई नै। जीजी देखियो, कितने दिन हो गए इन्हां अमरूदां नै, एक भी बड्डा ना हो रहा। मैं तो नू देखूं थी, ले छात पर जाके देख आऊं, एक आधा पाक्या पावैगा, तोड़ ल्याऊंगी। हाँ, दोरी है, तेरा अमरूदां की लाग रही है। मेरा तो चिंता में दिमाग पाट्या जा रहा है। दो बार तो तेरा जेठ धोरै फोन कर लिया, वो फोन नहीं उठाता मेरे। कदे माणस टाइम पे फोन नहीं उठाता, कदे भी। भगवान जाणे, अर जब है ना नू दिखेगा ना, हाँ, इब सारा काम हो लिया, फट कॉल आ जाएगी। इब कौन सी बड़ी आफत आके पड़ गई? रोज टेंशन घर में रहवै है, कोई नई आफत आ गई के? आफत तो आएगी बेबे, बाबू नै बताण लाग रही थी माँ, मामा पे चौका पड़ गया। एक बात बता, कोई सर्जरी होगी, पैसा तो मोटा चाहिएगा। मामी कै कुण है बेचारी कै करणिया, उन आड़े फोन खुड़काया है। ये माँ नै बाबू ती चिंता दे दी, बाबू बेचारा किते बाहर गया है, और गया भी साची है। बोला छोरा की तनखा तो आई थी, वा होली खत्म, खर्च ली, ओड परिवार सै, बटेऊ भी आ रहा है, छोरी भी आ रही है, ये बेचारा बाहर किते गूठे टेकेगा। तो बाबू नै भी आपणे तै बताणा जरूरी ना समझा, एक बार घर नै जिक्रा तो कर लेता, अपणे धोरै टूम भी तो धरी है। वो बेच आंदे, गहणे धर आते, कि बाहर तै ल्याओगा तो वो तो ब्याज लागेगा रुपया, और टेम पर देणे पड़ेंगे अगल्यां के। बेबे, या तेरी मेरी सोच है, घर का बड्डा नू सोच जाया करै, और भगवान बण किस मुंह तै टोकै। या तो अपनी सासू का फर्ज बणै था। अगर पूछ ले भाई, बालकों की में है धोरै जमा पूंजी, पर क्या ना, या तो नखरे में टुल्लै सै। अर बाबू तन्नै बेरा अपणा कितना शर्माऊ है, वो तो नू सोच ले क्यों भगवान तंग करूं, किते बाहर तै ठा ल्याऊंगा। तो दुख की घड़ी में तो पूछ ए सकै है, या तो बताणा भी जरूरी ना समझती, कति पराई समझ रही है, बहू कोनी समझ रही हमनै। मैं तो उड़ै झाड़ू काढूं थी, तो मेरे कानां बात पड़गी ना, इन कड़ै जिक्रा करया, कति भी जिक्रा ना करती है तो। दुनिया की सासू इसी है जो अपनी बहुआं नै कति छाती कै लगा के राखै हैं, और 24 घंटा उनके लाड लड़ाए जांगे, नू पूछेंगी थमनै किमे चीज की जरूरत है, एक म्हारली नै देख ले। फुट्टी आंख तै आंसू आती हैं म्हारै, काढण नै होई रह, लिकड़ जाएं बस इस घर नै छोड़ के। चाले हो रहे हैं बेबे, देखो, रुपये मिल गए तो ठीक सै, ना मिल गए तो आप ही नै करणा पड़ेगा। तो फिर तू कर लिए बात एक बार, जेठ जी तै बात कर ले, थोड़ी बहुत उड़ै तै भेज देंगे, थोड़ी बहुत अपनी टूम टामां की हो जाएंगी, दे देंगे। एक करूंगी, वो तो कोना फोन ठा रहा, बाबू नै आण दे, फिर करांगे दिखा किमे जुगाड़। बाबू भी सारी बात माँ की मानै है, जिस तरह माँ कहवेगी ना, नू होगा। तन्नै नू ना बेरा कितनी चंडाली है। जब बाबू नै बात ना मानना थी, बोला किते फांसी खा जा रही है, कलंक लगवावै रै, असली रानी सै या। तो आज नहीं तो काल फांसी तो खाणी पड़ेगी। और बाबू एकला नहीं, दोनों नै आपां नै भी। ये बेचारा दबी पड़्या है अपणी सारी बात है। नू बेरा किसकै आगै रोऊं, बहू आगै रोवै तो भी नू सोचैं अक तेरी लुगाई की बेइज्जती सै, हैं? बाहर कै आगै रोवै तो लोग तमाशे बणावेंगे, अक इसकी तो चालदी कोना, लुगाई की चालै है। तो लुगाई की चालै है, पर हिसाब की बात तो बाबू कह सकै है ना। ये ठीक सै, गले मुर्दे उखाड़ण में किमे फायदा कोनी बेबे, जो हो ना होण द्यो। एक बात बता, माँ तो मामा तै मिलण भी ना गई है, चोट लाग रही है। क्यूकर जावेगी? रुपये लेकर जावेगी, उड़ै ऑपरेशन नहीं करवाणा। तो रुपये इतना बणै कोना, इतना या जावै कोना। देखांगे, भेजांगे। तो कोशिश कर सकै है। आप ही नै करणा पड़ेगा, कोई नहीं, या बोल बोल की है, इतनी समझदारी हो तो घर धड़ाधड़ चालै। सै तो कोना साथ देण की। के करां, अपणी मर सै ब्याह यार यहाँ इस झुंड में। के करण लाग रही इसका? पाणी का कैंपर धर कै आऊं थी भीतर। तो दिन में नहीं धरती है। कोई ना, नू बता बणी के मैं बात? हाँ ले बणी है, 20 एक हजार रुपये मिले हैं। 20,000 रुपये मिले बस? और इब जोण से धोरै जा, वो नू बोले, भाई पहले बतावै। अरे म्हारे कितने खसम पहले कित तै बताऊं, अच्छा मन्नै पहले बेरा था अक चोट लग गई। ये तो इमरजेंसी में लेण आ गया ना, मन्नै की जरूरत पड़े थी। कितना बड्डा ठाडा याराना है। 20,000 लेगा, कितने के यारां धोरै गया था तू? पाँच छह धोरै जा लिया, दो वो मिले कोन्या। हूँ 70 गिणवावै है। अरे पाँच छह धोरै जाकर ना आ गया, ये बेरा लग गया कौन अपना है, कौन पराया है। अरे भीड़ पड़ी में कोई याराना तेरे काम कोनी आता, नू सोच ले, उनका तो लात मार तू गेर कन है। ठीक है स्याणी तू, बखत पड़े पे बेरा पाटे है, कौन अपना है, कौन पराया। एक बात कहूँ, जो मान ले तो। के बात मानूं तेरी? आज ते तेरी ए मानती आई हूँ, पर यो देख लिया ना, 20,000 ल्या कर धरे तन्ने हाथ में। राम ने भी खून पी राखे हैं, ना तो बरसता ढंग तै ना और किमे। अच्छा, नू कहूँ था, एक काम कर ले ना। के करूं? बारिश आ री, भीतर बैठ ले, चाल। अरे, इतना बता दूंगा कि मैं बात किते रो ना आ रही थी। उन्हें कहूँ था, बटेऊ तै पूछ ले ना, तेरी मानै भी सै वो। पागल है के तू? अरे, मैं बटेऊ तै रुपये मांगती अच्छी लागूंगी के? हैं, शर्म ना आती तन्ने भी कहती है ना या बात? अरे, के कह बटेऊ? और मैं थारा भाणजा लागू हूँ उनका, मैं भी तो उनका बटेऊ होऊंगा। ठीक सै, तू इतना चढ़ चढ़ करण लाग रहा है ना, तो हाँ, बटेऊ तो मेरी मान लेगा, और क्यों नाटेगा वो? दे देगा रुपये। मैं तो कहूँ चली जा, बढ़िया काम चल जाएगा, आपां दे देंगे बटेऊ के पैसे फिर। ठीक सै। और? एक बार देखूं, क्या करूं उसने। हाँ, देख ले, लम्बाई खाट ने तो मैं करूँ भीतर। डाल दे, साइड दे ने। सही सुहाना मौसम हो गया कति। के देखे बेटा? कुछ ना माँ जी, न्यू देखण में रहा हूँ, गाम राम के मती मार रखी है। देखो कितना बढ़िया जोहड़ था, और देख कति गंद खाना बना दिया इसका। बेटा, कोई बात ना, ये तो गाम राम जिसा सै सै, इनके गैल के मरया जा है। ना, और कौन मानना है किसी की? ना। अच्छे कह लो, थारली बुआ ने देख लो। इब के कह दिया उनने बेटा? अर मैंने नू कह रखी है, उनकी बातां ना गोल्या मत कर, एक कान तै सुण्या कर, दूसरे तै काढ दिया कर। माँ जी, यही तो बात है, मेरे तै बोल के तो राजी कोनी, जणु मुंह फाले हो रहे हैं। मैं देखती है, इतना बड़ा मुंह फुला ले हैं। बेटा, उनका सुहान कोना। एक तो तन्ने वो नौकरी नाकरी का जिक्र छेड़ दिया था, उसकी सुहान कोना। अच्छा, इन बातां ने छोड़, ठीक सै, उनकी बातां ने मत गोल्या कर, मैं फेर कहूँ। कोनी गोलता। मैं नू कहूँ थी बेटा, वो मेरे भाई के ऊपर है ना, वो गाटर पड़ गया और चोट घणी लाग रही, सर्जरी होगी, रुपये चाहिए थे, किमे रुपये दे दे। 20 एक हजार तो मेरे घर तै मिल गए मने, और किमे 80,000 मांग रखे हैं, किमे 50-60 तू कर दे बेटा। माँ जी, किसी बात करण लाग रहे हो? मैं रुपये ना दे सकदा। मेरी माँ ने है ना कसम दे रखी है, रिश्तेदारी में ना रुपये देने ना लेने। बेटा, ये कसम तो फौज फाज में दिया करें, पर वो बात है, भीड़ पड़ी में जरूरत पड़ रही है। जा हमारे तेरे धोरै मांगू, यो भी हांडा है सारे के गाम में, पर इन्हें कितने रुपये कोनी मिल रहे। पर तुम माँ जी, मानू हूँ, मेरी अच्छी मोटी तनख्वाह है, लेकिन मेरे खर्चे भी तो उतने हैं। तम खुद हिसाब लगाओ, घर में क्या कौन चंदा? बेटा, सबके मत चाहिए करे, पर वो बात है, एक टाइम पर वो बात सै, मुट्ठी भींच के काम चला ले। इब मन्ने जरूरत सै तो, इब तेरे ते तो उम्मीद घणी है, लेके आई हूँ मैं, तू मन्ने नाटे ना तो मेरे भाई का पाँ तो नू का नू रह जाएगा। ओहो, तो उनकी भी तो रिश्तेदारी होंगी। अरे जड़ै 20,000 रुपये मिल गए, उड़ै 60,000 रुपये और मिल जाएंगे। तन्ने बेरा ना, कोना मिले ना बेटा, जब पता तेरे तै कहूँ, इब घणी आस लेकर आ रही हूँ मैं तेरे तै, तू तो नू ना नकार। माँ जी देखो, चाहे एक बार पूछो, चाहे हजार बार, मेरा जवाब सिर्फ ये रहेगा कि मैं पैसे नहीं दे सकता। इसमें है ना, बुरा मानने की बात ना है, तड़कै ने रिश्तेदारी खराब हो जा रही पैसे दिए पछे। बेटा, कोना खराब होण दूँ रिश्तेदारी। ये बड्डे बेटे तनख्वाह होगी ना अगले महीने, सब तै पहले तेरे ते ही दूंगी रुपये ठा कै न, और किसे तै कोना दूं। बिना तो डटा कौन माँ जी? और न्यू बताओ, वो तनख्वाह होगी उसकी, के तसल्ली थारे ते देगा? बहू के हाथ में दे दिए, फिर मैं तो गया गत्या था। बेटा, आज ती तो ऐसा खानदान में होया कोना है, अक बहुआं के हाथ में ना वो रुपये धरे जाते हो, रुपये तो मेरे हाथ में धरे जावे हैं। ओहो। ये बात बरकत नू होण लाग रही है घर में। बरकत दिखण लाग रही है, गाम राम में 80,000 रुपये इकट्ठे कोनी होए, किसा व्यवहार होगा? वो तो संदका संदकी दिख गया मन्ने। अरे एक बात बताओ, वो 15,000 रुपये नौकरी करे थी, वो किमे और दो आंख सीख लेंदी और पढ़ लेंदी, बढ़िया पोस्ट मिल जांदी उसने। अरे सै ऋतिक है, इसका के बनेगा, चून सै का? इससे किते काम धंधा लगाओ, तो टोटा बढ़ेगा कोनी घर में फिर। फिर ना, नीत कोनी है, और हराम का मांगण की नीत हो रही है। रिश्तेदारियां पै ठा लेंगे, उस पै ठा लेवांगे, ठीक सै ले चल जाए न्यू काम। वो आपकी तनख्वाह ना है ना, बैंक तै काढ के राजी ना है। मेरे सिर पै आगे, रुपये दो। शर्म आनी चाहिए, तम बटेऊ पै रुपये मांगण लाग रहे हो। बटेऊ तै देंदे सुथरे लाग्या करें के लेंदे उस पै? बेटा, बटेऊ तै तो देते सुथरे लागे फिर? पर वो बात था कि इमरजेंसी हो रही थी, जा हमारे रुपये की जरूरत पड़ रही थी। अब मेरा खुद का इमरजेंसी हो रही है, 10 लाख रुपये चाहिए हैं, साइड में एक प्लाट बिकण लग रहा है, ले लूंगा, तुम दे दो ना। ठीक सै, कोई बात नहीं बेटा। हाँ, तो ढंग से ठावा गाटर, तुड़वा लिया पाँ, मेरा गल में घाल दिया जेवड़ा यो। मन्ने कोई मतलब ना है, ना अठन्नी दूं, ना किमे बात। अच्छा बढ़िया मौसम का एंजॉय करूँ था, कर दिया मूड खराब सारा। बेटा, कद जाण जूण की तैयारी कर रखी है? बाबू, अब सांझ में जाने की सलाह सै मेरी तो। वो तो नाटै है, पर जाना तो पड़ेगा, ना जाए के पार पड़ेगी। हाँ, अच्छा है, काम तो उठता है, चल रहा है। किमे अपनी धोती धाती किमे लेणा हो लिया एक ना। मेरा तो किमे लेण का जी ना करता, इस घर के रोले सै जिब्बे तो। हाँ, ये तो नुए चाले जाएंगे। आ गई फिर? आ गई। उठा दिया ही के? कित मिले रुपये, नाट गया बटेऊ। नाट गया? तेरे तै कुकर नाट गया वो? तेरा तो बड़ा हिजला था। मेरे या बात तो खुद समझ में ना आ रही, नाट किस तरह गया। मैंने तो अपने बेटे तै भी फालतू होए रखा था। अब जड़े मेरे बेटे साथ ना देंगे तो यो बेटा बढ़कर न मेरे साथ खड़ा होगा। ना, उस दिन तो तू मेरे तै बड़ी कहवै थी, अक बखत पै बेरा पाट्या करै आदमी का। आज के होया? तू सब किमे लुटाण लाग रही थी उस पर। माँ, तन्नै बटेऊ की तरियां वो राख्या है कोन्या। जब बटेऊ की तरियां राखे ना, तो सिर पर चढ़ के ना नाचे। ये फिर मन्नै कौन सी गलती कर दी? बेटा ही तो बना कर राख्या था। हाँ, कोई नू ना कहेगा कि बटेऊ नै बटेऊ का दर्जा देण लाग रही है, एक माँ बन के कोना रहती। तन्नै बेरा है, मेरी किसी बिरान माटी करके राखै है, एक पीसे की भी इज्जत कोनी मेरी। जब तो मैं नू कही थी, अक बाबू, मन्नै पढ़ा लिखा दो, मन्नै नौकरी लगा दो, पर थम तो जब नू सोच रहे थे, बटेऊ नौकरी लाग रहा है, आराम तै सही बैठ के थमनै खुआ प्या देगा। तो या इसनै थोड़ा ही दिखे है, इसनै तो बस वो ही दिखे है कि मेरा लाडला यो ही सै, यो ही सै। अरे कदे अपनी औलाद अपनी कोनी समझी उसकै आगै। हाँ बेटा। ये बटेऊ की काट करे के फायदा सै? खामखा किते सुन लेगा, छोरी का और घर खराब होगा। इस तै अच्छी है, म्हारा दुख है, म्हार तै होवेगा। लो बाबू, किम तो सुनीता नै रुपये इकट्ठे कर राखे थे आपकी बचत में तै, किम मन्नै अर किम ये हमारी टूम है, धर आओ इननै। देख लिया, आखिर में काम आई तो तेरे घर की बहू ही काम आई ना तेरे, हैं? और उस दिन या नौकरी लाग जा, तो आज पैसा की इतनी दिक्कत ना माचा है ना, जितना तेरा वो लाडला जमाई ना, लुगाई का के रुपया खाणा चाहिए, वा के नौकरी लगाणी चाहिए। अर माँ, हमनै भुंडा ना लागता वो, पर बिरानी रिश्तेदारी का आदमी जब घर में चौधर करे ना, जब जी बळ्या करे। अरे घर अपना, सब किमे अपना, चौधर करे दूसरा आके उरे। बाबू। और छोरी नै सुखी नहीं राख सकता वो। इब इन बातां कोई फायदा कोनी, ये रुपये ले जाओ एक बार, उड़ै जरूरत है। अरे ले जाओ माँ, जाओ तुम भी हॉस्पिटल। जो तो मैं करूँ बेटा, और आज पाछे सुन लो तुम भी, इसकी किमे बात नहीं माननी है। छोरे कहे सै, तू अपना वो फार्म फेर कर और क्लियर कर, नौकरी लाग, वो के जागी यार, इसकी तिथे में ना पूछो, आप बनाओगी खाओगी जी, इसकी आँख खुलेगी। और माँ, हॉस्पिटल में जाण तै पहले अपने जमाई नै विदा कर जी, उसके नखरे म्हार पै नहीं झेले जांगे पाछे। अरे इसा कमाणिया हुआ तो अपने घर में बैठा रहे, पूरे 10-10 दिन ससुराल में पड़्या रहो, शर्म कोनी आंदी? कोई बात ना, जब भेज दूंगी उसनै। अर माँ, तेरी वो मान्या करता ना, तो उसनै दाऊ तरियां नू समझा दिए, हमारी छोरी नै राजी रख लेगा ना, मैं भी झोला ठा के अपने घर आए बैठ जाऊंगी। देख ले, तू मन्नै घरां बैठावेगी, अक मेरे सासरा में रह। शादी भी न दिया उनते। ओ रविंद्र बेटा। हाँ माँ जी। मैं नू कहूँ थी, एक रुपया का इंतजाम हो गया है और मैं आ जाऊँ मेरे घर, हाँ। रुपये देण थी। सोचूं थी जाण तै पहले थारी विदाई कर जाऊँ। मेरा ना बेरा हो सकै मन्नै रुकणा भी पड़ जा, रोक ले मेरी भाभी मन्नै। हाँ, तो कोई दिक्कत कोनी, जाओ, थारा भाई तै मिल आओ, मैं आड़े रहूंगा, ये छुट्टी 2 दिन की बस रही है मेरी। ना बेटा। क्यों रहवेगा? तन्नै नू कोनी दिखदा, ओड़ै माँ बीमार हो रही है, सारे घर के काम मन्नै करने पड़े हैं। कुछ ना हो रहा माँ कै, कति ठीक ठाक सै, सारे ढोंग कर रही सै। तू तो अपनी माँ का ही कोन्या, म्हारा कितना हुआ था। मैं नू कहूँ, मुंह तोड़ करूंगा एक में। कदे ना तोड़े। तो माँ जी। आज ती इज्जत करी थी। अक बटेऊ हर बटेऊ नहीं, मन्नै बेटा मान्या था, पर जब मेरी छोरी का नाक काट दिया ना, या हाथ ठा दिया, हाथ नै तोड़ दूं राखा नै, काट को ना गोटी खेल जाएंगी, पहला बताओ। तो माँ जी, सारी इसकी गलती है, देखो थारे क्यों गलती है इसकी? तो थारे सामने देखो ऊंची आवाज में बात करना रही। फिर तू काम इसे कर रहा है? अरे मेरा बेटा, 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 अपने बेटा तै फालतू मन्नै तू मान्या, और जब मन्नै जरूरत पड़ी, तन्नै के कहा? मेरे धोरै रपिये कोन्या, यही बात कही ना तन्नै? हाँ तो। तो तेरी वजह तै ही मन्नै सुणन नै मिल रही है। तो मैं तन्नै नू कहूँ, तेरी भलाई भी इस समय है। घर आ जा, अपना घर संभाल, अपनी नौकरी कर, और मेरी छोरी नै राख। और जै मेरी छोरी का नाक काट दी ना, तो देख ले, भूल जाऊंगी अक तू म्हारा जमाई सै। ना माँ, इब पाछै कोई गलती ना करूँ, ना ऊंची आवाज में इससे बात करूँ, जाके माँ की खूब सेवा करूँगा। एक बार फिर सोच लिए, कदे आड़े ये बात कहता हो और उड़ै जाके फिर अपने रंग दिखा दे। जै यो अपने रंग दिखावै ना, तो इसके रंगा की खबर मेरे तै दे दिए। फिर देख उड़ै जाकर नहीं पत्तल पाड़ूं तो मैं। अरे भलाई इस समय है, अपनी आ इज्जत करा, ठीक है, बुलाऊं जब आओ। इतना अपने घर ने संभालो। ठीक सै? ठीक सै। अर मैं आड़ा नू रहो है, अक मैं आड़ा रह लूंगा कुछ दिन ती, ते मैं जाऊं मेरे घर ने, अर मेरी बहू रहूंगी, अर तू मैं बोली ताने मारेगा, अर जो मेरी बहुआं ने पसंद कोनी, अर ना मन्ने पसंद। ठीक है? ना, ना, बैग पैक कर ले, इबे चलांगे फिर भी। हाँ, चल। कदे और बेइज्जती करवानी हो, चल इबे।